घर ला फोड़िस हे त गरवा अउ बछिया दब के मर गे। शासन का आदेश है, दादा ठाकुर घर ला मत जान दव। ये कायरता नो है, ये रणनीति है। कम से कम 150 महिला सिपाही, पुरुष सिपाही मोला छेके रहिस अउ साफ बोलिस। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, नकटी गांव ह टूटे आज पांचवा दिन है, जेला लेके आज छत्तीसगढ़िया समाज ह यहाँ पर इकट्ठा हो हे और नकटी गांव के समर्थन देवत हे। छत्तीसगढ़िया समाज के सबो समाज मन इकट्ठा हो हे, मुखिया मन इकट्ठा हो हे, जेमे बहुत सारा समाज हे, तेली, कुर्मी, यादव, सतनामी, बहुत सारा समाज हे, जिकर मन के समर्थन छत्तीसगढ़िया समाज ला मिलत हवे, जेमा जोहार छत्तीसगढ़ पार्टी हे, क्रांति सेना के लोगन मन इकट्ठा हवे अउ पूरा मेहनत अउ पूरा ताकत के साथ म अपन समर्थन देवत हे नकटी गांव ला। घर तो फूट गे। मैं देखत हूँ सोशल मीडिया में, पर्सनली बोलत हूँ मैं, हाँ, सब विधायक मन अभी ओमन ला सुरता आवत हे चिट्ठी के। अभी, अच्छा, हमन एक दशक ले जौन छत्तीसगढ़ियावाद के लड़ाई लड़त हन, एखर जोरदार जौन बदलाव दिखे हवय, वो बदलाव का है कि आपके सबले बड़े पंचायत में, विधानसभा में झार छत्तीसगढ़िया मंत्री मन हे गा, सब विधायक छत्तीसगढ़िया है, तेली, कुर्मी, नाऊ, धोबी, कोष्टा, कलार, सतनामी, उही चुही मन है। अउ ओकर बाद विडंबना है कि ओकर मन के चलत नहीं है। काबर टूट गिस होही? नहीं है ना? त हमन ये 10 साल ले माड़ी के माड़ी कोहनी ल फोर फोर के का करे हन? छत्तीसगढ़िया मन ला विधायक बनाए हन। भले ठीक है, हमर पार्टी के नो है, पार्टी त हमन ह गिरे परे म बनाए हन, ये ले स्थिति ल देख के बनाए हन पार्टी ला हमन कि भाई हमरे भाई जाथे वहाँ अउ बदल जथे यार, तेखर सेती मजबूरी में हमला पार्टी बनाए लगिस हे। तो वास्तविकता ही है कि जब तक ये जो राष्ट्रीय राजनीतिक दल मन के ताकत यहाँ जो स्थायी हो गए, ओला आप सब ला तोड़े लगही। हमर ला फोड़िस हे त गरवा अउ बछिया दब के मर गे। अउ ओला जाने मत कहिके पुलिस वाला मन हा कनपापड़ में तोप के, ठेला में भर के देखा मत कहिके तोप ढांक के लेगत हे, समझे हुए बताइस तेला। ये हरे, मतलब, अरे भाई, का वो नो है का, ओखर जीव नो है का? बीच रास्ता में मॉब लिंचिंग हो जथे, गाय गरवा ल कोई लेगत रहिथे त मनखे ल मार डरथन हमन कि गौ माता ल बचा लन कहिके, गौ माता मर गे। अउ वो दिन के स्थिति ला आप देखे होहू, वो दिन 10:30 बजे रात के हमर इहें ले एक झन साथी फोन करिस हे, "भैया, हमन ला का करना चाहिए?" तो मोर एके सलाह रहिस हवय कि आप अपन चारों मुड़ा ले चौबुंदा जौन हे, सबो झन सकला के घेर लव अपन क्षेत्र ला, अउ कोनो ल घुसन मत दव। लेकिन सबले बड़े चिंतन के बात हे, कैसे परिस्थिति बदलही। एके ठोक उपाय हे भैया, भेजे थेवन छत्तीसगढ़िया मन ला, फलाना वर्मा मंत्री बन गे, ढेकाना चौधरी घलो मंत्री बन गे, छत्तीसगढ़िया मन हरे सब झन, ओकरे मन के हाथ में हे सब। लेकिन ओकर बाद भी छत्तीसगढ़िया शोषित हे, पीड़ित हे, रोवत हे। लइका मन के एक ठो फोटो ल हमर पत्रकार साथी जौन हे, कल शेयर करिस हे, बरसत पानी में ऐसे गोड़ म लुका रहिस, त ओला देख के अमेरिका में हमर एक झन भाई रहिथे, तेन मोला फोन करथे, "यार, यही परिस्थिति हवय यार।" मैं केहेंव, "तब का गलत थोड़े भैया, वो एक्टिंग नहीं करवात हे जी, वो अपन किताब खोजे ला रहिस, लइका ह पानी गिरे त खुसर गे गोड़ा में।" ये स्थिति हवय। बाहिर में हमर प्रदेश के लोगन हे, ते मन व्याकुल हे, रोवत हे छाती पीट के, अउ हमन तो इहें हवन, अउ देखत हन सबो जिनिस ला। तो बहुत ही स्थिति ह सही नहीं है। अउ एखर एके उपाय हवय, हमन अपन बीच के जे मन ला भेजत हन, ते मन ला भेजे के तरीका ला बदलन। झार तुहर जो विधानसभा में छत्तीसगढ़िया मन बैठे हवय, छत्तीसगढ़िया मन वा उप मुख्यमंत्री हे, छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री हे, तेकर बाद घलो हमर कहूँ परिस्थिति सही नहीं है, त कैसे करिन, कैसे करिन हमन? अउ का जुगत भिड़ाइन ददा, हमरे घर के लइका ह कहूँ जाके उहाँ आने ताने करे ल धलिस, त का जुगत भिड़ाइन? त ककरो करा उपाय है कि का जुगत भिड़ाए जाए? हमन ला एला सबले पहिली सोचे ल लगही, नहीं त आज फेर टूटे हे, कल फेर टूटही, फेर सकलाबो, फेर गोठियाबो, फेर अपन अपन घर जाबो, बटकी भर बासी ल खा के फेर सूत जाबो। बदलही कब परिस्थिति हा कि भाई हमी मन वोट दे हन, हमी मन सब झन ओला भेजे हन, अउ हमरे लइका हे, उहू कहाथे ना, मैं तुहरे लइका, मैं तुहरे लइका, मैं तुहरे लइका। हाँ, तो इही ल बदले लगही, ओला भेजे के जौन तरीका हे, जौन रस्ता हे, तेला हमन ला बदले लगही। अउ मैं एक छोटे सा आर्टिकल लिखे रहे हूँ, जेमे बता रहे हूँ कि तमाम जौन हे तीन बार, चार बार जौन विधायक अउ सांसद बनत हे, तेमन ला हर बार ओकर जौन हे सरकार के जौन वेतन मिलत हे, भत्ता मिलत हे। अरे, जब ओकर मन के चलने नहीं हे, त हर बार आने आने आदमी ल भेजव ना, ककरो परिवार के कोनो गरीब आदमी ल सुविधा मिलही। ये सारा चीज ला ना, जब वो फेर आही, अभी तोर करा फेर आही, तोर गोड़ ला धोक रखे रहा, फेर परही वो, फेर परही बाबू, वो फेर आही। अत त यही बात ला ते रिकॉर्ड कर ले रहा, भुलाबे झन। एकात एकात पौवा उवा धराही तहन जय हो भैया, ऐसे मत किबे। छत्तीसगढ़ के पत्रकार साथी मन एमे भिड़े हुए हैं। आप जतका सोशल मीडिया में देखत हो, कोनो बड़का बड़का संस्थान मन नहीं दिखावत हे ये खबर ला। आप चालू कर लो बड़े बड़े चैनल के टीवी मन ला, कोनो नहीं दिखावत हे एला। कोन दिखावत हे? हमर भाई मन दिखावत हे। हमर छत्तीसगढ़िया पत्रकार महासंघ के जतेक साथी मन ला हम खड़ा करे हन, जे मन ला सिखाए हन, समझाए हन, आज उही मन ये प्रदेश के पीरा ला, ये प्रदेश के लोगन मन के दुख पीरा ला बतावत हे, जनवावत हे। तो हमन ला जतका हो सके अपन भाई बंध मन ला, अपन लोगन मन ला आगे बढ़ावन ना। सब चीज के एके उपाय हवय, आखिरी में राजनीति। यहू तो राजनीति से होवत हे। ये फूटिस होही त सरपंच मन संग ना बैठक होए रहिस होही, सब ला पता होही, है नी? अउ ये ह सरपंच के परिषद ले पास होए के बादे टूटिस होही, अइसने नहीं टूटिस होही, ये प्रक्रिया है एकर। अब त ये कोर्ट में हमन जाबो ना, त हमन ला सबो चीज ह मिलही, ये देख फलाना एनओसी दे, ये देख ढेकाना एनओसी दे, अइसे कि को सब मिलही हमन ला। अरे बड़का जीत हे कि आज ये मंच में अतेक झन सकला हे, नहीं छत्तीसगढ़ में लगातार अइसने होवत रहे हे ददा, वो कोई नहीं सकलावय, कोनो ल कोई मतलब नहीं रहा है। तो अब कम से कम मतलब तो हे। ठीक है, गरीब मन ला पीड़ा दे हे, वो मन ला दफन कर दे, ओकर औकात नहीं है। कोई सरकार, कोई राजनीतिक दल, कोई सांसद विधायक के ऊपर भरोसा मत करो। छत्तीसगढ़ के मालिक हो, छत्तीसगढ़ महतारी के संतान हो, छत्तीसगढ़ महतारी ला टोरी पीरा तुमन ला होई। कोई हर्रा झन, पत्ता झन, महुआ झन, डीजल झन, पेट्रोल झन, चावल झन, नेमी झन, स्वरूप झन, सिंधी, पंजाबी, बनिया, मारवाड़ी, गुजराती, यूपी, बिहारी, परदेसिया मन ला नहीं होई। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल होई। ओकर सेती आज अमित बघेल जेल में बैठे। जब वो जेल में बैठे हैं, तो यही अवसर मिले है ये सरकार के नाक में नकेल डाल के, गोड़ में घुंघरू पहिरा के, रायपुर के सड़क में छम छम धैया धैया नचाबो। तो पता चल।